अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पढ़े जाइले हम रोज स्कूल में, कोरा उठा के हमके घुस जाला पुल में। पढ़े जाइले हम रोज स्कूल में, कोरा उठा के हमके घुस जाला पुल में। वैसे ओढ़नी बिछा के हमके पटकता, हाथे धो के दबावे खूब कस के, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता। हाथे धो के दबावे खूब कस के, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता। माई रे एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता, एही से दुनू। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सटेला भीड़ देसी हर जाला सखी, ऊपर से फान के चढ़ जाला सखी। सटेला भीड़ देसी हर जाला सखी, ऊपर से फान के चढ़ जाला सखी। सोची सोची के दिमाग हमार सटकता, हाथे धो के दबावे खूब कस के, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता, एही से दुनू। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। परदेसी पिया सौरभ करे पहारा, निर्मल जोगे से खूबे लूटतावे लहारा। परदेसी पिया सौरभ करे पहारा, यादव राजू खूब लूटतावे लहारा। ओठवा के रस कॉमेडी बाबा घटकता, हाथे धो के दबावे खूब कस के, एही से दुनू लटकता, एही से दुनू लटकता।